जीअं त दोस्तो असांजी जेका नेक्स्ट एक्सरसाइज़ ने, ने ने आहे उहा है थ्री पॉइंट सेवन ऐं थ्री पॉइंट सेवन में सोल्व ऑफ दी फॉलोइंग यानी सेम आए हिते भी तव्हां हिननि खे जेको आहे सो हल कंदव ऐं इन में डिवाइड पई आहे सभ खां पहिरीं पहिरियों असांजो जेको कोशन आहे उहो वन अपॉइन टू हाणे हिते सोल्यूशन करियांसि वन अपॉइंट टू ऐं जेको डिवाइड आहे इहा तव्हांखे चेंज करणी पवंदी मल्टीप्लीकेशन में त हीअ जेको फोर आहे उहो मथे वेंदो ऐं थ्री अची

हाणे हिनखे सभ खां पहिरीं हीउ मिक्स फ्रैक्शन आहिनि ॿई ठीकु आहे इन खां पहिरीं सभ खां तव्हांखे छा करिणो आहे त अठ ज़रबा ॿ प्लस वन बराबरि अठड़ूं सोरहं सोरहं में प्लस वन थींदो इहो जेको अंश आहे प्लस थींदो त हीअ थी वेंदा हलिया अठड़ूं सोरहं प्लस वन सत्रहं सेवनटीन अपान ॿ जेको छेदु आहे लाज़मी सां रखिणो आहे तव्हांखे है हाणे हीउ निकिरी वियो तव्हांजो फस्ट जो अच्छा सैकेंड में तव्हां कंदौ त थ्री इंटू टू प्लस वन हाँ बिट छः सत सत भांगे तक बा ये असो सैकेंड हाँ तिवाइड भांगे ब डिवाइड बाय सेवन अपन टू हाँ डिवाइड के चेंज कर सत्र भांगे ब जरबिया ब भांगे सत्त हाँ हे टू टू में कैंसिल पर सतो है सो सत्रह के नो डिवाइड करें तो लिखी सूसनटीन अपान सेवन अच्छा हिनखे जेकॾहिं हिते बि छॾियो त ठीकु आहे जेकॾहिं तव्हां अञा छो त हिन जो छेद आहे उहो सेवन आहे ऐं अंश आहे उहो सेवनटीन आहे सत्रहं आहे त हीउ जेको आहे सो इम्प्रोपर फ्रैक्शन आहे हाणे तव्हां इन खे जेको आहे सो मिक्स फ्रैक्शन में आणे सघोसि था सत जो खोड़ो तव्हां हिनखे हाणे ॿ सता चोॾहं टे सतां एकवीह वधी थो वञे त ॿ सतां चोॾहं हाणे सत्रहं मां चोॾहं वेंदा त बाक़ी तव्हांजा बचंदा टे त ए भांगे सत ही तुम आंसर चीजों इतने असि एक्सरसाइज जैसा सेवन पॉइंट जी है वह कंप्लीट थिए नैक्स्ट असान एक्सरसाइज है वहाँ अस पढ़ासी थ्री पॉइंट एट आई अ ट्यू चैप्टर है वो कंप्लीट नेक्स्ट चैप्टर हल्दी जी आई बी एस अखर पारा वक़्तनि ब वक़्तनि अपडेट जेका असां ईंदी अचे पई त ऑगस्ट में जेका आहे असां पी एंड जी एस टीज़ जूं जेके जे टेस्टूं आहिनि कंडक्ट कयूं वेंदियूं उहे वे वरतियूं वेंदियूं ऐं अॻियां करे कहिड़ी सूरत हाल आहे अञा थी थी सघे त का वरी अपडेट बचे पोइ पॉलिसी जे हवाले सां हुजे या खणी टेस्ट कंडक्ट जे हवाले सां हुजे टेस्ट वठण जे हवाले सां छो सिंध ये करे थी तो अ माना सत्रह हजार सॉरी सतटी हजार के फिल्फोरन में इन ही साल में जे भर वन पर उ सतटी हजार ही वक्त न भर वट तेरह हजार में लाजमी एनी हाओ एटलीस्ट थर्टीन थाउजेंड्स यानी जेके तेरहं हज़ार जेके पोस्टूं आहिनि पी एस टीज़ ऐं जी एस टीज़ जूं उहे लाज़मी तव्हांखे जेको आहे सो भरणियूं आहिनि उन्हनि जे आई बी एस अखर पंहिंजूं तयारियूं मुकमल करे चुको आहे आस्था वक़्तनि ब वक़्तनि जिन दोस्तनि पी एस टी जी एस टी में अप्लाए कयो उन्हनि खे मैसेज बि एक्सेप्टिंग मैसेज बि अची रहिया किन खे अचनि पिया किन अची चुका आहिनि किन जा अञा पेंडिंग आहिनि त उहे हाणे अचनि पिया छो त गुज़ारिश सो Uh, मुकमल असांजी तयारी हूंदी त असां टेस्ट ज़रूरी न आहे त असां सिर्फ़ु पी एस टी जी एस टी जे लाइ तयारी कयूं पर उन सां गॾोगॾु गड़ असांखे हिकिड़ी नॉलेजेबल शयूं मिली वञनि थियूं हलूं ऐं असां जेको आहे सो ॿियूं कंहिं टेस्ट ॿी का टेस्ट अचे त उन में बि वेही सघूं था हाफ़िज़